सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। पिछला साल 19 जनवरी 2020 के जौन जल जीवन हरियाली लेल 18,034 किलोमीटर लम्हर मानव श्रृंखला बनावल गेल हल, इंडिया बुक ऑफ रिकॉर्ड्स 2021 में दर्ज कर लेवल गेल। भाजपा के राष्ट्रीय प्रवक्ता शहनवाज हुसैन और बिहार सरकार के पशुपालन एवं मत्स्य संसाधन मंत्री वीआईपी के अध्यक्ष मुकेश सहनी विधान परिषद ले निर्वाचित घोषित कर देवल गेल। गणतंत्र दिवस परेड में फ्लाई पास्ट के नेतृत्व इबेर बिहार के बेटी स्वाति करतन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लगभग दोसर का फेज में कोरोना के टीका। राज्य के सभे मुख्यमंत्री सभे के भी कोरोना के टीका लगावे पड़त। राजस्थान के जोधपुर में भारत फ्रांस मिलके करतन राफेल जेट के संयुक्त युद्धाभ्यास। अब ठेकेदार सभे के लेवे पड़त चरित्र प्रमाण पत्र, काहे से कि ठेका के लड़ाई में कितने लोग के जान गवावे पड़ा है। उड़ीसा के राजधानी भुवनेश्वर में अब किन्नर वसूलतन पार्किंग टैक्स। वहां पहले भी ई सभे से होल्डिंग टैक्स वसूले के काम करवा लेल गेल है। सेंटेक्स ऐतिहासिक ऊंचाई 50,000 के पार पहुंच गया। कल 49,624 पर सेंसेक्स बंद होल। चारा घोटाला के सजायाफ्ता राजद सुप्रीमो लालू प्रसाद यादव जो जेहल में बंद हथन, निमोनिया के चलते उनकरा सांस लेवे में तकलीफ हो रहा है। सीरम के पुणे स्थित प्लांट में आग लगे से प्लांट के पांच गो कर्मचारी के जर के मौत हो गए। बाकी वहां के सीईओ आदर पूनावाला कहलका है कि आग से कोविशील्ड केंद्र एकदम से सुरक्षित है और एकर उत्पादन पर भी कोई असर न पड़ल है। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन ट्रंप के विदेश और सुरक्षा से जुड़ल कैकन फैसला के पलट दिलन। अमेरिकी उपराष्ट्रपति कमला हैरिस कहलका कि ऊ पहला अश्वेत उपराष्ट्रपति हथन, बाकी ऊ अंतिम न हथन। बगदाद में दूगो आत्मघाती बम विस्फोट में 32 आदमी के मरे के खबर है। भूटान और मालदीव के बाद भारत नेपाल और बांग्लादेश के भेजल कोरोना टीका के पहला खेप। पाकिस्तान में शाहीन 3 मिसाइल परीक्षण के बाद मिसाइल रिहायशी इलाका में जाके गिरल, जकरा चलते कैकन घर में आग लग गए और कितने आदमी एकरा से घायल हो गए। राजगीर में नानक देव गुरुद्वारा के निर्माण नवंबर महीना तक करा लेवल जाए। प्रधानमंत्री स्वनिधि योजना में स्टेट टॉपर बनल पंजाब नेशनल बैंक चांद चौरा गया के शाखा, जकर वरीय प्रबंधक मंटू शर्मा हथन। मंटू शर्मा के बधाई। बाराचट्टी के 26 एकड़ में लगल अफीम के फसल के नष्ट कर देवल गए। और अब कुछ खेल के समाचार। 760वां गोल करके पुर्तगाल के क्रिस्टियानो रोनाल्डो सबला बेसी गोल करे वाला फुटबॉलर बन गया। वो ऑस्ट्रेलिया के जोसेफ बिकान के 559 गोल के रिकॉर्ड तोड़ला। टोक्यो ओलंपिक में दर्शक सभे पर लग सका है प्रतिबंध। भारतीय महिला हॉकी जूनियर टीम चिल्ली के सीनियर टीम के 3-2 से हरा दिला। आईसीसी पंत के तुलना स्पाइडर मैन से कैलक है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार प्रदेश में कोहरा रह सका है। एकरा लेल अलर्ट भी जारी करे। कोहरा के चलते कनकनी बढ़त, पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी हो रहा है, एकरा चलते भी ठंड के आसार रहत। चली चली अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोते। चली चली एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।